हाय कथी के बेरिया कथी फकरिया हो लगल हो जीवा के कथी फकरिया लागल न हो ललनार काऊ ने हो जेल में जीवराम बंद भेल से कथी कलर का ध्यान से सुनो जे कथी केरा बेरिया कथी हथ करिया लागल जीव के ललनार काऊ नेरे जेल में जीवराम बंद भेल से हो कथी कथी के रताला लागल हे मोह के रबेरिया लोग हो फकारी या हो जीवा के लोभ फकरिया लागल न हो मोह केरा लोभा मोह केरा बेरिया लोभ फकारी या हो जीवा के लोभ फकरिया लागल हो ललनार देही या हो जेल में जीवराम बंद भेल से हो ममता ममता के ताला लागल हो ललनार देही यारे जेल में जीवराम बंद भेल से ममता ममता के ताला लागल है ध्यान देवे संत महात्मा कौने सिपाही जीवन के पाता राल हो कौने कौने दरोगा
न हो। कौने सिपाही जीवा के पाता राला हो, कौने कौने दरोगा छियै न हो। ललनार काऊ मेरे हकीमा हुक्म चला वैसे हो जीव जीव राम कैद भेलई हो। ललनार काऊ मेरे हकीमा हुक्म चला वैसे हो जीव जीव राम बांध भेलई हो। हे भगवान आप ध्यान दियो। करम सिपाही जीवा के पाता राला हो। वासना वासना दरोगा छियै न हे। वासना सिपाही छियै हो भैया सवा। वासना सिपाही छियै न हो। ललनार कार हकीमा हुक्म चला वैसे हो जीव जीव राम कैद भेलई हो। ललनार कार हकीमा हुक्म चला वैसे हो जीव जीव राम बांध भेलई हो। आप ध्यान देवे, हर पंक्ति पर ध्यान देवे। कौने बाबा करतई अमरनाथ जी, ए अमरनाथ जी ध्यान देवे पंक्ति पर।
कौन बाबा करतई करतई हो पैरा भी हो कौने जमानत करतई न हो। बहुत सुंदर। कौन बाबा करतई करतई हो पैरा भी हो कौने जमानत करतई न हो। ललनार हो वकीला करतई बहा सास हो जीव के छोड़ाइए लेतई हो। ललनार मेरे वकीला करतई बहा सास हो जीव के छोड़ाइए लेतई हो। कलर का साधु बाबा करतई साधु बाबा करतई करतई हो पैरा भी हो धर्म जमानत करतई न हो। साधु बाबा करतई करतई हो पैरा भी हो धर्म जमानत होतई न हो। ललनार सादा गुरु वकील करतई बहा सास हो जीव के छोड़ाइए लेतई हो। ललनार सादा गुरु हकीमा करतई बहा सास हो जीव के छोड़ाइए लेतई हो। अंत में अहिना बनल
ललना रे युगा युगा संत कर रखवार से जीव के चेतावल दैये हो। ललना रे युगा युगा संत कर रखवार से जीव की चेतावल है। ललना रे युगा युगा संत कर रखवार से जीव ललना रे युगा युगा कर संरखवार से जीव चेतावल दैये। ललना रे सभे भैया लियो ने विचार से जीव में चेतावल